भी थोड़ो ध्यान राखजो। ठेठ गंगा जी जई ने को, आ री गंगली ने ओ रियो मैं, म्हारी मर्जी आवे तो हनोन करूं। हैं? हनोन तो भाई डुबकी मारो तो हीज वेला, नीतर हनोन वेणो बड़ो मुश्किल है। कोई भाई ने मोडोणी पकड़े ने गंगा जी लेने गया है, जणा हनोन करे, वो बेटो म्हारे ज्यूं मूंजी घणो। वने कियो रे हिनोन कर, वो के गंगा जी में हिनोन करो तो बामणों ने 5-10 रुपया नेक देणो पड़ीला। अरे के ठेठ गंगा जी आयो भाई, हमें मैं ठेठ हरिद्वार जागण करा जाऊं ने हरिद्वार जईने अगर हनोन नी करो गंगा में, ने वटे जईने कहो के बामणों ने 5-10 रुपया देणा पड़ी, जे तो म्हारे जेड़ा गंगा जी गियोड़ा ही कोई काम रा कोनी। ठेठ गंगा जी गया है जणा हनोन करे, वो मूंजी आदमी एकण पाड़े ऊंबो, वने कियो रे भाई तू ही हिनोन कर। वो के यार बामणों ने पया देणा पड़ीला 5-10 रुपया। पाछो विचार करियो, सुनो बा, पेम बा, नेम बा, हनोन करण कोई न कोई तो मलतो वईला। अबे इयां करो, ओईज पाणी धके जाए, अबे धके जाइने हनोन परो करो, पण बामणों ने पया नी देणा। हैं? हालियो हालियो धके गियो, पण गंगा घाट पार करियो, अठीने अठीने देखियो, कोई आदमी नी दिखियो। नाक पकड़े ने गंगा रे मांय समकी मारी, हर गंगे हर नर्मदे करने ज्यूं ही बारे आयो, भगवान ब्राह्मण रो रूप धारण करने ऊंबा, ले भाई, बामण रो नेक दो। वो के महाराज अठी मरिया परा लारे लारे थे। अरे भाई, गंगा जी में हिनोन कीरो, बामणों रो नेक देणो पड़ी। के महाराज, गंगा घाट माथे तो बामणों रे हाथ में कंकु केसर रा वाटका था, ललाट माथे टीका करता, थोरे हाथ में तो कोई है ही कोनी, थोने कान ना पया दो? भगवान कह रे, देवाळे होटा खाए, अनी खावा दो। भगवान घालियो गंगा रे मांय हाथ, मुट्ठी भरियो कादो लेन भाई रे ललाट माथे घसियो के है गंगा रो कादो, पण कंकु केसर करने मानजे। वो भाई कह रे, महाराज, महाराज रो काम पटायो, हमें आपे अपोरो काम कीकण पटावो? वो ही गंगा में हाथ घालियो, कोई हाथ में एड़ो मोटो डेडको हाथ में आयो। ले परो ने महाराज ने पकड़ायो के लो बावसी, है तो गंगा रो डेडको, में थे ही भे करे ने मानजो, थे थोरो काम पटायो तो आपे अपोरो काम ही पटायो परो।